साले तोरा बुझात नहीं के नहा धोके तैयार बानी आ झाड़ू मारता रे। गोर छिउल गेला ह गोर छिउल गेला जे बाहर ए सुनी ना, गार पे हाथ धके एने से ओने 20 किलोमीटर चल देनी, गार में हेंगा बन लेती तो अभी ले खेतवा जोतानु के रही। ज्यादा लापरवाही बोलबे का रे? ऐसन गलती करतो ना होइया, तोरे फेर में 17वां माई कबूल कइले बानी। ओह यस, कबूल कइले बानी। मतारी गोदी में बाल घुसई है जो बोल दूर बाहर। का कहत रे माई? मेरे प्रिय पुत्र द्वार बाहर दो। जो आ गया मातारी। तथास्तु। सब तोरे चस्कावल बा, हम तो चुप एला बानी कि घोए घाए ना होखे। दूर पास को टूमा होता ना तो हम बता देती कि कावना पोखरा गरी बानी हम। हे पोठिया लगे झाट नहीं के मुंह गरई बनल फिरै तारन बरका ले ना गरई बने। का भेलवा हो? का भेलो हो? कुछो ना। हमरा काहे लगता कि गिर गेला ह? बा हम गिरे वाला बानी। ना गिरला। बाहर बाहर तारी पी गेल बरा का शांति से बाहर देबा कि ना हमरा के? साला तारे पी गाल बानी। जहां जाते हैं बैठूंगा साला कुर्सी खींच दो तारा। साला डांट चमका। मजाक करता रे, मजाक कर बे। मारे देखा तारे बाबूजी के। साला मताई ले काला जाता है रे। का है? तू बाहर ना आराम से बाहर। हम ना बाहर हम अब। कहता नहीं बाहर ला। ना बाहर हम। हटो हम बैठम। का भेलवा बाबूजी? ए का भले नी पुतरा के रे कंजा लगन हाला कले रहले मरियो गरा नन जाथि के तही पचाठी बन जा। नीचे देख नीचे। हगास लागल हवा का? कहाँ एको चोथक ले बारा? तो नीचे देख नीचे गोर देख गोर। हमरा दुआर पर कुर्सी या टेबुल। मुंह का लाल देख ले बारे। तो जाजी मिछाओ। एक बार परमीत। अहो दुआर पर कुर्सी टेबुल लागल बा। कुर्सी टेबुल लागल बा तोर बियाह करे के बा। हमर बियाह? हां। तू हमरा से पूछला कि हमरा बियाह करे के बा कि ना करे के बा? हम तोरा से पूछे जाई ते हमर बाप बारे। मान ल। बियाह हमर जूजी करी, देख लेवा तनी बियाह कैसे होई। शादी तो वही पर होता। सुन ले, साफ करके रखिए अपन खोता। शादी तो तोर बाप करी। प्रणाम। बैठे ले बैठे ले। What a disturbance! साला कथी लिखैले रे? टेबुल के खोल बा। ये तो मतारी के साया बा, जल्दी हटा साला यहाँ से। आ टी शर्ट पहन के आ जो। का भेलवा? हमर अरवन नोचे चले थे। धरा। लड़का बा बड़ा मजाक करेला। शादी उदी कर देम नु तो साली से मजाक करी, तत्काल में हमरो से करेला। बउआ ए छोरा का भेलै बरे? कुछ ना। कुटुमा गेलै का? हाँ मैं आ गेलै। आ गेलै बाप रे बाप।
तनका दिल वाले दुल्हनिया में चल गए रहनी हाँ। मेहरारू नु बा। ओए जो नाश्ता के बस्ता करो और साला कहाँ बा भेज जल्दी। बाबूजी कैसन कपड़ा ले दिले बारो ये हम बारात के दिन पहन हमका रे साला ई मतारी के साया न हो रे। मतारी के साया पहन के आ गेल बाड़ी। हंसमुख नु बा सबके हंसाते रहेला। ए कहाँ रह गेले रे नाश्ता लेके आओ। समझी साहब इतना भरपूर नाश्ता काहेला मंगाई है खानो ना खाए सकम। यहाँ के रीति रिवाज ये बा। खाओ लोगन खाओ। हाँ, उठा यहाँ के ये रीति रिवाज बा। बगुओ जो दोसर नाश्ता लेके आओ ता। ना ना रह दी तनी खेत खरियान देखा देवल जाए आगे में बात बढ़ाई। ठीक बा चलल जाओ। ठीक बा चल। चल समझी साहब ई चूल्हा बा। जी प्रणाम। प्रणाम। हम इनका धर्म पत्नी चिरैया। ई चूल्हा बा ए पर मीट मछली बनल है आ गैस घर में हई। सारा कथा बाता हो गेल तो बाहर ना आले ह आ खेत में जाके बात आल तो बाहर आ गेले ह। हैं तुम चाचा बुढ़वा बड़ा गरम मिजाज के बा। चल जाओ। समझी साहब जी मोरैया काहे लचक गेल बा। अरे खचरी में आरू हमर डांट से मार के लचका दिले बा। समधी साहब हाँ बोलल जाओ ना। वो ट्रैक्टर देखा था ट्रैक्टर बा। हाँ हाँ वो हमरे बा ड्राइवर रख ले बानी। जी जी अब देखल जाओ यहाँ से लेके हम सारा खेत खलियान हमरे बा। गाँवों के लोग हमरा से मजाक करेला। दिल से दिल के दूरी अब सहात नइखे राजा, तोरा बिना अब एको पल रहल जात नइखे राजा। कब ले रखबई टूटल मोरैया में, तोरा साथे भागला बिना रात नइखे राजा, जल्दी से आजा। समझी साहब लेटिंग उटिंग की व्यवस्था बाका। हाँ हाँ बानू चल ले हाँ। दादा ओ दादा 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 रुको ना दादा दादा हम देखने कोई और बुढ़वा दादी के लेके भागी दवा। और सुन मेरे